मुसल्लम। हाँ भैया। ये कौन है रे जो युवा नेता सह अखंड सनातन सेना के पंचायत अध्यक्ष की तरफ मुड़ के नहीं देखी? भैया ये संतोषवा के बहन है। कौन संतोष रे? अरे वो नहीं है जो दिन भर कहते रहता है कि हम संतोष पागल ना है, ज्यादा बोलबा तो थोड़ी। वो तो हट्टा में रहती है ना? ना भैया जी, हट्टा में नहीं, वो टट्टा में रहती है। अरे हट्टा में रहो चाहे टट्टा में, हमको उससे क्या करना है? एक युवा नेता को बिना देखे कैसे चली गई? अच्छा चलिए भैया जी पूछिए लेते हैं। चलो चलो। कारे संतोषवा के बहन बाटा के चप्पल पहनने वाले रहत रे टट्टा, तो वर्तमान में युवा नेता के भविष्य के विधायक के बिना देखले चल जाइबे। कोनो कुछ है त हमरा का करे के बारे चमचा के मुंह संभार के बबी, हम चमचा ना भैया जी के असिस्टेंट है। खुश रहो बाबू खुश रहो। अच्छा वो सब छोड़, भैया जी तोहरा से नाराज बरन। तो हम का करे? तू का करबे? नाराज बानी तो मना हमरा के। मुंह देखले बाड़ा अपन। ए मुसल्लम, तनका देखबे मुंह में कुछ लागल बा का? हां भैया खैनी तो निशुक लागल बा। अब देखबे? हां ठीक बा। खैनी के थूक लागल रखा, पूछ लेनी। अब मनाओ। तोरा के मनाम ओसे अच्छा कोनो सुअर के अपन दुल्हा ना बना। अच्छा भैया के पावर के तोहरा पता नहीं है, जब इंदिरा आवास के पैसा पास ना हुई ना तो अपने दौड़ा लेबे। ए चल चल निकल पर रास्ता देख। भैया अभी एकरा घर के बिजली से लेके पानी तक सारा कटवा दी। देख लम तोरा के रे संतोष के बहन, हमरा घर के बिजली कटवा। हम तोरा भाई लेकिन पागल ना है। कहता नहीं भैया, रुआ जब तक विधायक बने ताले हमू तो मुखिया उखिया बनिए जाए। देख ले ला छोटा आदमी के छोट सोच। अरे हम विधायक बन जाम तो तुम मुखिया रहबे कि तू हो कम से कम जिला पार्षद तो बनिए जाइबे नु। ओ भाइयो बनरगाछी जाए के बा, कौन रास्ता जाई? अच्छा रउआ लोगन के बनरगाछी जाए के बा? हां गछिया में एगो मंदिरो बा। मंदिर तो एगो हेउजा बा, 40 बीघा के प्लॉट बा, मुसर भाई लोग से लिया रहे, लेकिन एगो बाबू साहब आके ओमे नौटंकी करत हराम। पीओ के दरखास्त देले बा लोग, बाउंड्रियो हो गेल बा, लेकिन हमनी के होखे ना दे हम। ए मर्द हमनी के बनरगाछी जाए के बा, तोरा रास्ता पता बा? अच्छा अच्छा बनरगाछी जाए के बा, कोना जिले में पड़ेला? बड़ पागल भाई, जौना जिला में खड़ा बनी वही जिला में नु पड़ी। ए देखी देखी रउआ लोगन खिसी आता नहीं महाराज। अच्छा ए हिसाब से तो जौना प्रखंड में खड़ा बनी वही में पड़त होई, लेकिन पंचायत बतावे के पड़ी रउआ। ए उ सब नहीं के मालूम हमनी का। साला बोलिया जो चाट आदमी के फेर में धरा के नहीं सब। ए मुंह संभार के, उ चाट ना युवा नेता है भैया जी। ये ठीक बा भैया, रउआ रास्ता बताएम कि केहू और से पूछ लियम। ई का बात कर देला मर्दे। अरे युवा नेता के पहला कर्तव्य होखेला अपना जनता के सेवा कैल। रउआ लोगन के बनरगाछी जाए के बानू। देखी यहाँ से तनका दूरी पर एगो गोभी के खेत मिली, हमरा पड़ीदार के हवे। 1 महीना पहले वो लोग हमरा से झगड़ा कैले रहे। बस ओकरा बाद हम भैया जी 4 बीघा खेत के गोभी के रातों रात जगह धरा दे। ठीक बा भैया रहे दी, हम केहू और से पूछ ले। हम रउआ दोनों भाई मिल के कोभिए के जगह धराई। रुकी रुकी, रउआ लोगन एगो नेता से मदद मांगले बानी, अब रउआ पर हम एहसान करिए के जाए दे हम। रउआ लोगन के डॉक्टर साहब के नु गाछी में जाए के बा, बनरगाछी। सुनी रउआ यहाँ से सीधे चल जाइए पुलवा पर, ठीक बा? पुलवा 1 मिनट हो गया। अरे का हाल बा देश के होनहार युवा के? जी भैया प्रणाम। ठीक बा, कहत रहनी हाँ कि बाबा 2 बोतल ताजा ताड़ी उतरले हवा, ठीक बा। त कलवा आई लगले नेताजी से पूछिए ली। मैं पूछे के कौन बात बा, लेके आ जा ओकरा तर। त कहनी भैया हाँ कि कोई आदमी बा वहां। अच्छा 1 मिनट रुको। अरे वो लोगन ताड़ी पिए नहीं लोगन ना। अरे देखा देखा शर्मा मत, हम बुझ गए नहीं तू पियला। आ ई भाई शुरुए से ना पियला ये गाड़ी छोड़ लवा। बैक मत भल तो पिछला महीना में ताड़ी पियत में पकड़ा के गिरल बा। ए साला तो ओकरा बाद में छोड़ ना देनी। अच्छा ठीक बा कोनो बात ना, आज भर पी लो ओकरा बाद छोड़ दी हो। ए नेताजी जबरदस्ती बा का कोनो तोहार? हम कह देनी ना पियम तो ना पियम। ए महाराज देखा तनी अपना हित के लखन बतिया था माने भलाई के तो जमाने नहीं के एकदम। अच्छा रुकी हम बतिया तनी। का भाव खरीदे बड़े मिलता तो मारने ले। 300 रुपए बोतल बा, हम इसे खरीदाई। भैया खोली खाइएगा। कितना देर से सटले बा, ये लगले करके समझाइए दी। चल तू कहता रे तो ठीक बा, मंगाइए ली। ठीक बा चली चली।
देखी देखी हो दे आइए आओ सुनील जा हम पैसा भेज दे हम कहत रहनी रउआ लोगन के कि जान दनी हम पहला बार के चुनाव कैसे हार रहनी अब रउआ लोगन जाना ठोकम कि पर्दार केहू केहू के ना होखेला बात बाकी ना 2 hours later. हेलो हाँ भैया हाँ सुनील शादी है कि बाबा जी जात रहो वहाँ बाजार अच्छा अच्छा तो पैसावा भेज देती ठीक भाई एक मिनट रुका हम पैसा भेजा तनी लाइने पर रहा इस साला बेसहारा बैंक के सर्वर नु हमेशा साला डाउन रहेला रउआ लोगन में से केहू लगे 600 रुपया होई रउआ लगे ना तनी भेज दी तो हम कैश देवो तनी रउआ के देखा था बाबू चल गेल हाँ ठीक बा हाँ तो हम का कहत रहनी है कि पड़ीदार जना के गोबिया के खेतवा नहीं किया गवा 4 बीघा हवा हाँ 4 बीघा वाला अरे गोभी से याद पड़ा रउआ लोगन का डॉक्टर साहब के नुगाची में जाके रहला था ओ चली चली आई बता दे तनी देखी हाउ जोन पुलवा लौका था नु हाँ ये पुलवा सीधे जैसे खत्म होई ओकरा एकदम ठीक सामने देखम डॉक्टर साहब के गाछी होई ठीक बा जाई लोगन ज्यादा दूर नहीं के भैया 600 रुपया हुआ अरे दे दिया कब हो कोनो भागल थोड़ा ही जाता चल बाबू देवे के नहीं खेल लेवे के बा ए तो कबो दे दिया कोनो भागल जाता नहीं बस गिनी का यार कथा गेला साले 600 अब